आज सोमवार हे। ए हरे गणेश वाटिका, साइड में कोनो में देख के खड़े कर दे, है ना? अउ ये हमारा के बाद पोल आय, पूरा तहलका लगा, टीका लगा एक 10 तल दे लगी। अच्छा, ये हरे। हो गया, हमार बाऊ का है? ए भाई, ए। लइका मन ला लाबे ना, त इसने त है। क्या है? चुप। अरे, पट्टी। बोलना चाहिए यार, ये तो चिखला माटी है। अच्छा, बागी थोड़ा आजू बाजू। ते कुछ ज्यादा स्पेशल दिखत हस, दिखत नहीं तो सबो डाल लगा। लगाए देख ना। फाइनली हमन आज दूसरा सोमवार हरे, अउ आज हमन भोले बाबा के दर्शन कर चुके हन, अउ बहुत ही सुंदर नजारा हेवय। हमर संग में कौन कौन आहे, ओला भी दिखात हूँ। ए लइका भारी शैतानी करत हे, ए दे। अउ हमर संग में हे अक्की भाई, चिन्हत हो नहीं एला? ए छोटे अक्की, जय राम कर दे। अउ संग में कहाँ है भाभी, कहाँ है? ए दे भाभी हमर यहाँ बाबू ल धरे। ए बाबू, जय राम कर, जय राम। अति कर दे बेटा, जय कर दे। जय जय श्री राम। जय जय राम। जय श्री राम बोल दे। संग में दे अउ कैमरा असिस्टेंट में। ये दूसरा हफ्ता में लाइस मोला यहाँ दर्शन करवाए बर। पिछले हफ्ता भी मोला ऐसने तैयार करवा ले रहिस, चल जाबो करके, सुबह से शाम हो गई। पानी गिर गए ना? पानी वानी कुछ नहीं गिरे रहिस। अच्छा, घर में सगा आ गे रहिस, स्वयं शंकर भगवान आ गे रहिस। ठीक है, चलो आओ अभी मिलाबो। अरे हो, भोले बाबा के दर्शन करना बहुत ही कठिन परिश्रम होथे। जैसे कि केदारनाथ में आप मन देखे हो, केदारनाथ जाना तो सब चाहथे, लेकिन वहाँ के जो सफर रथे ना, बहुत कठिन अउ मुश्किल रथे। अउ जो छोड़, अभी लइका ला पास सीढ़ी में जाना। अउ बतात हो, वैसने यहाँ के हमर रायपुर के भोले बाबा के दर्शन करना बहुत, यहाँ फुल चिखला माटी है भाई। ये देख, आराम से लइका धरे धरे हो। ये देख, बहुत कठिन, चप्पल। कठिन देख, हाथ देख चप्पल ला। तो इसने थोड़ी दर्शन दे दी भोले बाबा घर आके, है नी? चल, चल, बाऊ ढाल। अच्छा। सीढ़ी में। मैं धरूं? हाँ, वो साड़ी। मैं बता रहे हो ना, बहुत कठिन परिश्रम होथे भोले बाबा के दर्शन करना। अउ माटी इतना हो गए है कि चप्पल निकल गए, है ना? सबसे कठिन तपस्या मैं देख सकत हो संगवारी हो, फोटो शूट चलत हे भैया दीदी मन के। हाँ, उतरे के टाइम नहीं लगे, चढ़े के टाइम लगे। हैं? वो तो होगे निकलने वाला, इसे निकल गए। त यहाँ आए हूँ तो मैं अपन एक निशानी छोड़ के जात हूँ, अपन जूती के सोल। नहीं जी, बाबू, बाबू बाय बाय करो भोलेनाथ को। हाथ जोड़, ऐसे, ऐसे हाथ जोड़। बहुत सुंदर। देख, वो देख, वो देख, कैसे फोटो खींचा रहे हैं। देख, इधर, इधर। संगवारी हो, हमर मन के दर्शन हो गए हे, तो आपो मन आओ और महादेव के दर्शन करो और चिखला के आनंद लो। बहुत ना जी। सुंदर भोलेनाथ जी के। दिखत कहाँ है रे, मेरे दिखत। हर हर महादेव, मस्त दिखत हे ना भोले बाबा। मोला फाइनली लाइस हे, हाँ? है ना, तो आपो मन आओ। लइका मन ला दिखा ला। ए, खतरनाक आदमी है ये। दोनों भाई लड़ाई हो रहे हैं। चलो, चलो।